याडी बापेर सेवा, याडी बापेर सेवा, याडी बापेर सेवा। वा, वा, वा। पण करेन कोई तयार छेई। याडी बापेर सेवा। ये आवाज कर रे बे। हेलो। कहते पण करते नहीं। हाव नी। मुंह बड़े लबाड़। वा, वा, वा। हो। हाव नी। हम फक्त याडी बापेर सेवा करू करनच केरे छा। आणि याडी बाप थंडी पण याडी बापेर सेवा वेरी कोनी। हा, थंडी बोमला रे। हा, जमगोर। हो, हम करते लेकिन डरते। थांब रे। वा, वा, वा। कतरा वाजगे? देखो बे। ए, कतरा वाजगे? सेवा, सेवा, याडी सेवा। सुंदर याडी बापेर सेवार बाबतेर माई। हा, हा। हमार कविजन बोल रे छ। बोल रे छ। हाव ब्या। पण याडी बापेर सेवा करो। हा, हा, हनु लोकूनच को फक्त। हा, हो। आपण करो मत। कर रेच वय बी। जे आरती समाजेन केरेच म्हणजे याडी बापेर सेवा। कर रेच, कर रेच। करच रेच। हा, हा। तू बजायची होती। अरे काय माते बोलून जायची। पण कधी कधी देख रे छा। हा, हा। याडी बापेर दशान जोड छेई। छेनी रे भिया। हा, हो। हा, हा। याडी बापेर। हा, दशान जोड छेनी। वेलान जोड छेई। हा, हा, हा। कर्म आचे करो बंदा, किस्मत तमार दासी छ। हा, नियत तमारी आची रखाडो, घरच मथुरा न काशी छ। कधी पंढरपूर, शनी शिंगणापूर, माहूर, शिर्डी। हा, बालाजी, शेगाव। कधी जायेर काम छेई। हा, घरच तिन्ही धाम छ। हा, हो। हा, वो म्हणजे याडी बाप। वो म्हणजे याडी बाप। याडी बाप छ। हाव भ्या। पण हमार जवान भूल गे। हाव नी। हमार जवान भूल गे, भूल गे। भूल रे छ रे, भूल रे। हा, हा, हा। कारण ये विषय भजन छ। छ भ्या। भूल गे जवान सारी गाडी मारी। ये भूल गे जवान सारी गाडी माडी मा। करन वेला बड रे बाप याडी मा। याडी बापेर वेला देखे जायनी रे। जोड छेनी जोड। हा, हा, हा। आपल्या महाराज के। हा। याडी बाप राब राब किदे, मेहनत किदे, मजुरी किदे। हा, कष्ट किदे। आणि वो याडी बाप कोटामा। काही चाटू ये विचारून। नूण मिरच्या लगा। काही। हा, काही चाटेर छ। हा, हो। हा, हा, हा। ओरे सारू, हो। ए याडी बापेर सेवा वेगी म्हणजे तमार खर भक्ती वेगी, आणि ईश्वर खर सेवा वेगी। हा, ईश्वर सेवा वेगी। आपण वेगी याडी बापेर सेवा। हा, हा, हा। ये बेटी छू, याडीन के जाऊ छू म। हा, याडी। अब कोई 2 तारीखेन बलावचो न बलावचो, कोई 11 तारीखेन बलावचो न बलावचो। अबे, ते आजच देतो ते। तमारी सेरो मंदिर छेनी। हा, हा, तमारी सेर देवच छेनी। तमारी सेरो देव छेनी। हा, तमारो देव म्हणजे पती देव। तमारो देव म्हणजे पती देव। हा, परबाती उठो। परबाती उठो, आंघोळी करून मालकेन धोको। हा? काय? काय, काय? परबाती उठो, आंघोळी करून मालकेन धोको। आवो धोकच। वच्चे। ये पिले पिले ठोकच आणि किमेती धोकच। वा रे हीरा तू। खूपच हसी रे होतो। बस। अब ये पिले पिले तमने ठोकच। हा, हा। तमने मार छड्यार दी तीन वस्तू औषधी दे जाऊ। हा, मंत्र छ याडी। माटी मनक्या लकडी लेताणी तमने मारेन आयो। आणि दाढी पकडले। वर दाढी पकडले, जसं काय वडतेर दाढा सीजच हांडी माई। कत, कत, कत असलेलो? हा। हा। जो दाढी पकडन केळू मते मत। मते काही मार नाको करन किची। पेट्यार बाबा। मते मत। हा। काही मार बाल बच्चा मेला पाडू करन किची। आव छेळी, कुकडी। लीलताती काही बोली तम। हा, हा। तो माटी हाते माईर लकडी फेक दस। पण तम एक जागे चुकरी। पण तम हानू कोनी। तम वो माटीन कोचो मारी चीज। मारी चीज। याडिये, मारी चीज। हा, मारी चीज। मारी चीज। हा, मारी चीज। अरे बापेर वीस तो मार। म्हणजे एक लकडी मारे जाग, पाच लकडी तोडतो। खुळेआम जान भेटतो बस तो। कारण तमार बी सेवा वच। हा, हा। पण आता सेवा गरज छे महाराज केर। काही एक आता भरपूर सेवा छ। आता? हा, हा। आता तू नेहमी नेहमी अरुणे घरा उकरी छे। हा, मार सासूर तो खूपच सेवा चालू बापू दिदी बोडीचा। हा, काही? हा, वो तो खर्चाळे भाटा, दी ओल्डा लामेल। खर्चाळे भाटा? दी ओल्डा। कशेन? ओ माहिती आदो ओल्डा रे के आदो फेक दिदी हो। कशेन? कशेन? अरे कुठो घसेन। बाप रे! अतरी सेवाच। हा, 4 किलो तो टोपरोला सवार अरुण उडी ती। हा? हा, गाळा। आज मेल दसो, रातोळाच। हा। प्रभाती कच मार सासून। हा। मा। मा। उठ। उठ। मुंडो धो। मुंडो धो। म लिदो को। खूप सेवाच पण ये गामेम तो। देख नी मार सासू। आतेरी बोडी कच रो रोन, रो रोन, रो रोन हांगोळी करा। मसळ, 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 मसळ हांगोळी कराव ढेर पच कन्ना। कन्ना। सासू, ससर, चिदे वेजावच। देख नी वर सासू ससरे बाप होते तो करे। थांब रे, खपाट्या तू। करण, हा। याडी बापेन मत भूलो। देख बे। भूल गे जवान सारी काय खाते बस? काय खाव? टोपी काढ पहिली। काय खाव? लोकुरे वावरेम याडी लार लार धाटी। ए भ्या। वेळ कोनी मळी घर। हा। हातेम खाती जारी बाटी। ए भ्या। वो समय देखो। हाव नी, वो वेळ। आबाळ गरज मेघ वर्ष। ए भ्या। आबाळ गरज मेघ वर्ष। हाव नी। तोन गोकी गोकी हिंडी याडी झडीमा। करण वेला पड रे बाप याडीमा। ये भूलगे जवान सारी गाडी माडीमा। करण वेला पड रे बाप याडीमा। भजनेर माई छोरा केरो केरो बुद्धि मारे। याडी बापेती जवान छोरा बटका दे। हमारा जेरो वाढदिवस दिव्या और दादी स मोतीबाई रामकृष्ण जाधव, ये हमारी दादी सामुती खरोखर याडी बापेर माई वेला छ। हा, हा, हा। कारण हमारी दादी सामुती हा, हा। 21 रुपयार पारितोषिक मळो। धन्यवाद। काई करो छो छोरान? हा, हा, हा। एक एक छोरा दकायन गोरो दीपरच, पण अकलेर पत्तोज रेनी। पत्तोज रेनी। दकायन आचो। हा, गोरो पान। पण राकेर डळीच। हा, हा, हा। विचारच छेनी। नानक्यासो दृष्टांत को। हरदा को काही तो? हाव। क्या था? छोरार वाया वेगो। हा। लवलेरी पामणी चली। वा, वा। छोरा दकायन। हा, हा। आहा, हा, हा, हा। वा, वा, वा। ये नंगाऱ्या सरीको र। असो। नंजर लागे सरीको र। याडी बापची काही खरं? हा। हमार भेन वंदनाबाई परसराम जाधव, मारी भेने सामुती 21 रुपयार पारितोषिक मळो, धन्यवाद। हा। मनक्या। हा। वानेम न रेणो, पण गुणेम रेणो। हा, काळो रेणो। काळो रेणो। लंगडो रेणो। लंगडो रेणो। आंधळो रेणो। पण गुणदार रेणो। हा, पण गुणवान रेणो। छोरा गोरो दीप। हा। वाया वेगो न छोरी पामणी वापस चली। अब छोरी एक दनेम आव जाय, दी दनेम आव जाय, 8 दनेम आव जाय, 15 एक दन। छोरी रेगी बापे घर। बापे घर रेगी छोरी। वा, वा, वा। ई काई किदो? ई वागडा ओन लेन गो। ई ओन लेन गो तो गो, दोपेर गो। हा, दोपेर आवळी। अब छोरी जुगो सोतळेन लेन बेटी वेरी। हा, झुलर लेन बेटी वेरी। या तारो मिस्टर काई आचो मळोस कला तो। हा। मिस्टर को। मिस्टर, हाव बापू, भारी आचो बोलो। हा। वो तो जाय तो नोकरी वाळो तो आजी ओर पेक्षा आचो बोलच। काई हिरो दकावचे, जणू लवलेरी का या दकायनच कोनी ये। अरे कामे, अरे कामेन आचो। हाव। वो वाते वातेर माई खपट्या वोत पुचगो। पुचगो। हा। या वेतडू आवगो। आवगो। आवगो तो काई करिया? हा, हा, हा। 12 वाजता आयस कला, भूको जायवे, एम काई रांधू याडी, काई रांधू याडी, काई रांधू याडी। विचार किदी। विचार किदी। हा, हा। आणि सेवे चोड दिनी। सेव चोड दिनी, सेव दिती नुकळी से सीध जावच कला। हा, हा। अब येन भूक लागरी। हाव नी। छोरी येर मोठापण कर मेली। हा, हा। ये सेवई बी सदेर खाणो नी। चमचा गिमचा ती खाणो नी। चमचा गिमचा ती खाणो नी। हा, हा। ये असे कोळ वटारो खपकार। गप्पा। गप्पा गप मारो। जन छोरी केला, या काई करो, मार नाक कटावच काई एक लागोई। हाव नी। ई किम काई करो याडी। हा। पण सोबतण करवर बोलतो आयनी। हा, हा। एके बेग मुंडो पडरो ढेर। हा। पण बोलतो आयनी। वा, वा। बाईन काई वाटो, या सेवेर जरा कोळ कमी करे सो, ये पुरी तळो दुकला। हा, पुरी तळी दिली। ताबडतोब पुरी काढो चालू। वा, वा। अब येन ताती ताती पुरी ले जान द। हा, हा। येन काई करणो? कोळ तोडणू। वा, पुरीर एक कोळ तोडणू। एक एक ओर सोबत जरसेक सेव लेणू खाणू। हा। पण ई खपाट्या काई करो? हानू कोनी। एक पुरी। हा, हानू दोना। हा, एक पुरी। आतरी सेव। आतरी सेव एक डाव खा। हानू गप्पा। जन छोरी पर्या, छोरी नजर पडगी वेतडू पर। हा। ई कला, मार घरडेन नाक कटावच कला। हा, छोरी इशारो। मारी सोबतण मार कनच। हा, हा। तो वो वन वो चुले कंती इशारो किदी। वा, वा। केना? ओ छोरा। ओ छोराना। हा। ए वेंडो। हा, हा। एक पुरीन दी करन खो। हा, आदो आदो करन खो कलाव। एक पुरीन आदो आदो करन, दी टकडा करन। दी टकडा करन खो। हा। येन काई वाटो, मन दिदी खो केरी। मन दिदी पुरी खो केरी। ई एके बेग दी पुरी मेलो। ई एके बेग दी पुरी मेलो। आणि आतरी सेव ओम नाको। आणि आजी अनु गोळा किदो, गप्पा, गप्पा, गप्पा। आजी छोरी कला, या, अब तो काईच कोनी रकाडो। जन छोरी वर सामू देखन मातो कुटरी। हा, आजी काई, मर जाऊ काई? हा। सारी नाक कटा नाको, मर जाऊ काई? आजी छोरी ही काई करो? हा। मन केरीस कलागो, हातेम पुरी ल। ओम सेव भर। ओम सेव भर। माते लगा। माते लगा। पचको। पचको, हानू केरीस। हानूच किदो, एके बेग दी पुरी, हा। ओमा यात्री सेव, हानू माते चोपडन हानू खाओ। मन क्या? हा, इशारो काफी छ, इशारो। वानेन चायनी पण होना। गुण चाव, गुण चाव छ रे, हा। गुण चाव। हानू चकाय जोतिया तारोई बी, गपा गप, गपा गप। मजा आयो रे बापू। बोल रे बापू, मस्त तू। कारण, हा, याडी बापेर सेवार बाबतेर माई बोल रेस। हा, याडी बापेर सेवा म्हणजे ओमेश्वर सेवा छ। वा। हा, देव धर्म कती जायेर गरज छे। कती जायेर काम छे चा। तार याडी बाप छ काही जागे? तर तू ढोलकी कुटतो हिंडरो छी। वो कुंडान काई कीजी बिचारे तू। आणि वो महाराज सुकान टनटन काय रोज, काय वात? रहमान आळी मातेम घुसमेली छोर। रहमान आळी? हा। कुण सु मन मालूम छ पण। मालूम छ। हाव। ए, थांब तू। के धनी। काई वेगो? हा, रहमान आळी म्हणजे तो ई छोरा का सुकारो? हा, रहमान आळी घुसमेली। रहमान आळी म्हणजे? हा, दिकान टनटन छ। हा। पण दी तांडरी कर। खरं आहे का? ए, थांब तू। एक सोडून दे राजा, काय तू? त्या ललित सोडून दे, जाऊ दे। कारण मनक्या कसो रहीचाय? हा, गुणवान रहीचाय। आगे चलत है गोली, पीछे होते आवाज। पीछे होते आवाज। एक दन वे जायो से माटी। एक दन वे जायो से मतीर मोल। लारी जगे मामी देवो। लारी जगे मीठे मी देवो। तमारो बोल मीठो रहीचाय। वा, वा, वा। काई रहीचाय? सवांगो बोल। काई माटी र। कोबाल काळ पुरच। काई तांडेरो नायक र, काई तांडेरो कारभारी र, काई तंटामुक्ती अध्यक्ष र, काई सरपंच र। ए मिठो दाग बोलते ते तांडेन एक जाग रकाडते ते। काई तांडेर नायकन र रे। लोक नाम काढीचाय रे। वा, वा, वा। कोबल काळ भुरच। हा। पण आवाज मिठो दाग। कोबल कसं कोबल? ए, काळ। काळ भुरच। पण आवाज मिठो। आवाज। मिठोच रिंगटोन बना मेलेलो। लोक मोबाईलेम भर मेलेच माऊली। हा, हमार एक दन वे जायो से। मिठो बोलू नी। हा, हा। का कडी बोलो छो तम? हाव नी। सर्विस वाळी बाई कतरा मिठो बोलस। एक नंबर। सर्विस वाळी बाई। हा, हो। तमार तांडेम सर्विस वाळी आती विय। हाव नी। तमार घर कोईतरी आती विय। हा, हा। किंवा तमार घरेम कर्मचारी बाई विय। वा, वा। तो कतरा मिठो बोलस। हाव नी, मास्तरेन ड्युटी। ओ मास्तरेन ड्युटी परती आये ना। हाण्याशीच फोन लगाव। हाण्याशीच कच। हा, हा। आहो। आहो, कत छो तम? आवगे क तम? कते शिकछो तम? कते शिकतो तम? हा, हा, हा। काई खादे छो क तम? काई फराळ पाणी किदे छो क तम? घर आ जाव नी तम। घर आ जाव नी तम। पण मालक घर आवगो। हा। हा। तम बाजारेन जारे छो क तम? हा। जरशेक चहा लेलो नी तम। दूध लेलो नी तम। इले याडी जरशेक फराळ करलो नी तम। काजू खालो नी तम। बाजारेन जारे छो क तम? हा, हा, ओवडी ती ओदरी लियाव नी तम। अबे तम तम करे प। हा, वो मालक लावच काई बाई सरू खायेन तम। पण मालक वेजाव ड्युटी कर करन टन टन बाई जाव बम। केर करती? बोले करती। निस्त बोले करती। हा, पण तमी बोलरी छो। हा, हा। तमी बोलरी छो। हाव नी। ए छोरा। हमारो वांदर वेतो वन घर मेल दो। हमारो वांदर न काई तो घर मेल दो। बेरो, बेरो करन कच बेरो। हा। ए बेरो। ए बेरो। मोटो पर। हा। बेरो पण कचो। करण। हा। मधुकर हरसिंग जाधव साहेब। ए भिया सामुती सुंदर असो कॉमेडी चालू करतानी, हा, 51 रुपया पारितोषिक मळो, धन्यवाद। गणेश भिया राठोड मार भावकी रेवाळो वनुजा तांडा। हा। एंदूर सामुती सुद्धा 11 रुपया पारितोषिक छ। हा। मार आबेसी लढाई विदेश मार घरे। अब ई छोरा तार युट्यूब छ तमार केरो। मारो छ मारो, नाही। ई बात काटना केस। हा, काटूच, काही टेन्शन नको। मार घरेवाळा केरी तू भजनच करीची। हा। म कला म भजन काई फुकट कररो छु? हा, हा। 4000, 5000, 6000 रुपया लूचू। हाव नी। 1000, 1500 रुपया सवार परभाती कमान लावूचू। वा, वा, वा। बाई, बाई। भजन छुटेनी। हा, भजन छुटेनी। मको मना भजन छुटेनी। अन का छुटेनी? का छुटेनी? लोई मुंडो लागरो छ नी। 2-3 घंटा भर काय रो? हमेन जोईन 500 500, ई 250 मत। ई कपाट्या फुकटच छ। एवढं लोई फुकट छ। एकलो 1500 ला। हमार कुमारी दिव्या, जेर वाढदिवस, ओर दादी छ मोतीबाई रामकृष्ण जाधव। आजी मारी दादी सामुती, हा, 11 रुपया पारितोषिक मळो, धन्यवाद। हा, हा। मको मान भजन छुटेनी। हा, हा। आजेती भजनेरो काम तार सामून, खेती बाडी मार सामून। बाई। 4-5 एकर जमीन छ। 15-20 हजार रुपया वन देना को। तू दिन। आंध्रा सामू भजनेन। चल। बाई काई किती मार। बाई हुशार। म अमिताभ बच्चन सरीको बटोईसन छु। बाई 3.5 फुट। पण बाई मार नानकीसच छ। काळ भुरच। ए, दोन दीपचंद। काळ भुरच। अमन आंध्रा सामू जाई दिनी। हा, बाई। नागरन वखरन करना की। काडी कचरो। काडी कचरो वीणना की। आषाढेरो पाणी पडो। आषाढेरो पाणी पडो गो मंगरुळ पिरेना। दी पाकिट लाई बिट्टी। बिट्टी पराटीर लाई बिट्टी, हा, बिट्टी। बिट्टी मार दिया सिटी। बिट्टी मार दिया सिटी करन एक मुंगेर बॅग। मुंगेर बॅग लाई। मातेती पेरणी किदी। हा, लावगन करना की। आषाढेरो पाणी पडगो सरकी टोचना की। माईन मुंगेर तास नाक दी। नाक दिनी, पंचमी कनेशी आवगी। हा, हा। और मुंगई जमगीन पराठी जमगी। मार बाई। ए, जळ कुकडीनी। आवडी बाई निरा येटळे येटळे। अनु जळ कुकडीनी चली। झुका, छेटी होय। हा, सेनच कहू। हा। या शिला, हा, रेखा, वचेला, ए, कमलू, हा, शेजाणी पाजाणी। ए पंची, ए घमणी। हा, हा। मारो महाराज घर कनाव। वन कनाव रे। मारो महाराज घर कनाव। कनाव रे, ले जाऊ। आवगो म घर। हा, हा। अतरा दुरेती देखताणी मन केरी, ए बेरो। तार तोन मालम वेरो। कतराक दनेर हांगोळी छेनी मार मन मालम वेरो। हा, हा। ए बेरो, हो। काई वेगो? हा, हा। घर जाया जन जाया कला पहिले खेतारी देखला। वा, वा। बेन वावरेम गेतो जाणो को। बाई लार लार। माटी मनक्या। आंगा। बाई। लार लार। मारो वोल्टोमीटर पर। बाई आंगा आंगा। मार टुटकीस बाई आंगा। टन्नक, टन्नक, टन्नक। अन मर लार लार। धुरिया जान पग मेले। वर मुंग। वर मुंग। वर मुंग। अन वोटास। पडी वेरी। हा, वट्टा, वट्टा। दिल्याची नागिन निकाली। नाको काढून लाया। नाक, नाक। फळस खाऊ, फळस खाऊ कर। हा। केरी तरी खोली बाडेती। बाडेती करणू लागच रे माणिक महाराज। महाराज। मारो नाम खपकाय लगी। हा, महाराज एक वात को, नाम लणे वेंडी क लागो। हा। बुढापणे मुंडी आली, मुंडी। पण म एक वणा सांभळो, दी वणा सांभळो, तिसरी वणा को। हो। म को देख, देख, देख। हा, हा। तोन अभिमान आवगो। वा, वा। देवेन देतू आवच, होटो लेतू आवच। काई लेतू आयनी, देतू आयनी क लागो। सवारती आधी नदी फळी सुकागी, म सवारती फळी तोडो सुरू। हा, देखनच घर आय। मूंग देखनच घर आय। आणि 1.5 मिनार पडी झडी। मूंग देखनच घर आय। आणि 1.5 मिनार पडी झडी। झडी। आणि जसो झडी उगडी। हा, ओर वसो, वसो मारो मीटर फरो, मन किती न्यू बेरो। हा, हा। पण म वन को बेरी। हे बेरी। जानी तार मूंग देखेन जावा। बाईन काई टाटिया काढे मेले जो आवडा मुंडो कर मेले। खबर आवडा मुंडो कर मेले। वो ओळख लिदी नी, 1.5 मिनारचो हिशोब वेगो कर। वावरेम जान देखे। हा, ओर मूंग। ओर मूंग। याडी ये, ओर मूंग। नात्या, पोत, गण, गोत, लेन पडली। तोन कतोनी, म को देवेन देतू आवच। होटो लेतू। याडी ये, जान कला मार मूंग। हम पराती। जान कला मार मूंग। हा, हा। याडी ये, मार पराती। ये। ये। एक एक दांडा 16-16 गुंडा। झुंडा, झुंडा। एक एक दांडा 16-16 गुंडा, झुंडा, झुंडा। झुंडा। हा। आजी मग एक वणा सांभळो, दी वणा सांभळो, तिसरी वणा को। देवेन देतू आवच, होटो लेतू। काई लेतू आयनी, देतू आयनी कला, आज सीता देवी कर जाऊ। सवारती रू वेळो सुरू। सुरू। देखनच घर आय। देखनच घर आय। 2 मिनार पडी तावडी। पळाटी। पळाटी। ये स्टँड नी उभरगी। वर्षे दनेरी कोट दवाळी। माणिक महाराज तोन मेरिया। उसना वदारी काढताणी। दिने तोन ईरिया। हर्रो पालो देखताणी। लांबे सोगे। काई करा? आज गत वेरी धामा। हा। हित परा। मोतवर। हमारी मोतवर। हा, ले लो दिशा। हमार भेन शालूबाई बलदेव जाधव, मारी भेने सामुती 21 रुपया पारितोषिक। खरोखर मन क्या? हा, हा। मिठो रेणू मिठो। हा, हा। एक धन वेदाया से। राजेश रामकृष्ण जाधव, हमारे जाधव साहेब सामुती 21 रुपया पारितोषिक म्हणून धन्यवाद, धन्यवाद। हा, हा। हा। हावनी। बळद आडोच। आडोच। हावनी। चार खाणी चार। चार खाणी छ। हा, ओमाती तीन खाणी जो आडी घड मेलो जो। तीन खाणी आडी छ, पण एक खाणी हुबो। एक जो असो मंक्याचं की हुबोच। वा। हाव। पो आडे रेताणी सरळ छ। बळदेन सदुब्या। हा। आता तिपनेन पकड, वो धुरान सुद्धा तीर्थ असले जाऊ। देख रे बगलिया। देख रे सोमा। देख रे होंडा। हानू कर तू बळद सुद्धा तास काढ। लकडी चालच, दोरी चालच। आडो रेताणी बळद सरळ तास काढच। आणि मनक्या। उभो रेताणी तर ती आडो तास तर। हाव नी, आडो, आडो। कती सगाई माडो, केरी वाया माडो, तेरवी माडो। केरी तेरवी माडो, पाचवी माडो। केरी पाचवी माडो, केरी कोई सौदा काही, हा एकर दी एकर ले रे जेम आडो। आडो। का आडो वागीची? असे बजने माडो। हाव। गाडे वागो छो। हा, सुदे वागो, सुदे। अरे, हा, हा। ई कतरा दने सारू जिंदगी मळी तन्ने? चार दने सारू। ओमाती एक दन तो देव। हा बा। तीन दन रे गेचा। हा। हा, अब जे काही द्यायचं समज देतो महाराज। आना भी अकेला, जाना भी अकेला। जाना भी अकेला। हाजर दन तो महाराज भजन सवारती समाधी ले। जे काही द्यायचं देतो। हमार महाराज जार लच, गहू लच, चावळ लच। का नाही, जर कमी जादा वेगो तो रुयेर गडडी सुद्धा। ए! काई कमी छेई। काईच कमी छेनी। एक छोरा, एक छोरी छ, छोरीर वाया वेगो। आणि माते लट्टा छेनी उतरा पिसा कमाले। हाव। काय लेणं देणं छे? जे देर छो हमेन दोईन दोन काय करायचे? आणि कृपा मारी याडीर छ। हा, ओर याडी एकली छ। मरगी मारी याडी, मरगी, मार बापई मरगो। हा, हा। अब मरीच मारी याडी 2-3 मिना रांग। हा, ओर याडी। मारी याडी मन कतेरी कार्यक्रम कोनी पाडे। हुके देन, हुके देन। बेटा। बेटा जो। देख, देख, लोक बलावच। हा, प्रेमेती बलावच रे, मानी जातो जो। हो, जातो जो। हा, एकी तारीख पाडतो मत जो, जातो जो। जातो जो। जातो जो। जातो जो। हाट बाजारे पुरता लातो जो। ये तो काई वंगारच। अरे काई वंगारेर काम छे। आज मारी याडी मन जन्म दिनी, नानक्याती मोटो किदी। हा, ये चार घरेर ये चार घरेर उद्धार वेगो। हा, महाराजेर याडी पगेती। हा। हमार बालबच्चा जर कॉन्वेंट शिकरे तो मारी याडी पगेती। हा, आणि इधर आवडा बोलो कोट जाडो जड घाल मेलो थंडी। ई मारी याडी पगेती। हा, ई पुन्हा ढोलकी बजान वर घरदार चला रोयो तो तार याडी। मारी याडी पगेती। ई गोरोदीप चोरा नगारा ठोक रोयो तार याडी। मारी याडी पगेती। ई फुकटेती तर एवढी थाळी बजा रे तार याडी पगेती। पण हम चारी पाचवी वेळ एकदम ऍक्सिडेंटेम चुरो चार विया तार याडी पगेती। लायक कोनी आजी, शेवटी मारी याडी पगेती। आबालच ट्रक आवगो तो अंधारे मै काय करीची जोत्या। अरे कोरी कोर लखमेलेच नाही रे, वाहने हळू चालवा, समोर वळणीचा रस्ता आहे। अरे पण ये वाहने हळू चालवा, हा, समोर गतिरोध आहे। पण ये तम काही आंधळे छो क मर जाय वाट राख जा बरे। वो जन देखो तो फिस प्लाझा ऊपरतीच एक आम्ही बोलत। हा। बनो जरा। हा, बनो जरा। घाल दिनो। कारण, हा, आपणे अंगी माई जो ओळो पोळो छ नी, हा, वो काढ नाको। ओळो पोळो काढ नाको। अरे ब्या। ओळे सोळे लगडा न करे। गोर जय बंजारा, जय सेवालाल, जय नाईक साहेब।